फयक्सुरूना अब्दुल्ला बिन मसूद रदी अल्लाह तन्हु और जवाब वर्काई कि दुई द अल्लाह न द उम्मत द कसरत दुआ गवाड़ी नो अगर ढेर शी और द दुई प ज़रिया बाने दा हकीकत की ژوندۍ कीगी उस ची दी दुआओं की जी अल्लाह उम्मत ढेर के न दुआ कबूल शी उम्मत ढेर शो खुदा खलक ढेर ژوندۍ शो काना विदे मानादार है चे अल्लाह दी प ज़रिया बाने ژوندۍ कवल और मड़ कवल कई नो द ژوندۍ की दुई दा माना दा ची दी द इक्सार द उम्मत दुआ अल्लाह न गवाड़ी नो उम्मत ढेर शी नो दा ढेर खलक ژوندۍ शो दी प दुआ बाने वयदऊन अलल जबाबिरती फयुक़समूनहु फयुक़समूना और दुई द ज़ालिमान और जाबिरान द पारा द अल्लाह प हुजूर की बद्दुआ गवाड़ी नो द अल्लाह जल्ल जलालहू प इज़न सरा अगुई हलाकीगी बर्बादीगी दर दुई प ज़रिया वजल्ली जो ज़ालिमान और तदी बद्दुआओं की वगी हलाक शी नो खुगोरा कसान मृशु काना दा खुल दी औलिया द दुआ प वजह मृशु नो दा दी दा दी लक ژوندۍ कोल और मड़ कोल कई प खबर और से वयस्अलूना फतुंबितु लहुमुल अर्द और दीद अल्लाह न सवाल कई नो दीद रे सवाल पर बरकत बान ज़मक ज़रगुनी कई फसलु नजर गुनाई वयस्तस्क़ौन फयुस्क़ौन दीद अल्लाह जल्ल जलालुहु न द बारान न पारा दुआ गवाड़ी अल्लाह न दी दुआगान क़बली प खल्क बारानु न वाराई वयदऊन फयदफ़उ बिहिम अनवाअल बलाए नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमाई दाउली अल्लाह दी चदा अल्लाह प हुजूर की दुआ गवाड़ी ददी द दुआ प बरकत द खल्कु न मुसीबतुन और बलागान लरी की प खबर और से प खबर हो पीगी क्या खई ऐसे न खूब दरगली दारंगी प मुस्नद द इमाम अहमद बिन हम्बल रहमतुल्लाह तआला अलैह के जिल्द नंबर 1 सफ़ा 122 और प मुअज्जम कबीर द इमाम तबरानी रहमतुल्लाह तआला अलैह के जिल्द नंबर 10 सफ़ा नंबर 63 की दार रिवायत जिक्र करे दे अन शुरैह इब्न उबैद रज़ियल्लाहु तआला अन्हु क़ाल ज़ुकिरा अहल शाम इंद अली इब्न अबी तालिब रज़ियल्लाहु तआला अन्हु व हुवा बिल इराक़ हज़रत शुरैह बिन उबैद रज़ियल्लाहु तआला अन्हु फरमाई चिदा हज़रत अली रज़ियल्लाहु तआला अन्हु प मख की द अहल शाम ज़िक्र उकड़े शो और दग वक्त के दे मुबारक प इराक़ की मुकीमो प इराक़ की चिकल मुकीमो नो द हज़रत अली रज़ियल्लाहु तआला अन्हु प मख की द अहल शाम ज़िक्र उकड़े शो फ़क़ालू इलअनहुम या अमीर अल-मुअमिनीन द इराक़ खल्को हज़रत अली रज़ियल्लाहु तआला अन्हु तवी च द शाम प खल्को बांदी लानत ओलेगा हज़रत अली रज़ियल्लाहु तआला अन्हु होते हुए क़ाल ला द मुबारक फरमाया ना लानत न लेगम वली इन्नी समिअतु रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यक़ूलु यकीनन मा पख्पल गुनु दे जनाब रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुबारक न उरीदली दी अगर मुबारक ब फरमाइल चे अल अब्दाल यकूनून बिश्शाम व हुम 40 रजुला च अब्दाल ब पशाम की वी वगी बसलवेख कसानवी सो कोई नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम फरमाए कुल्लमा मात रजुलन अब्दलल्लाहु मकानहु रजुला अर कल च दागुई ने यौ कस वफात शी न अल्लाह दाग पजे बल रावली दाग पजे बल रावली नुज़क वर्ता अब्दाल वाई
او دا ابدال داسې خلق دي، دا ابدال داسې خلق دي چې جناب رسول کریم صلی الله علیه وسلم په خپل هغه خوله مبارکه فرمایي چې دا غینه کلم دروغ نه دی وتی. الله دغه جبه مبارکه تصدیق کوي چې وما ينطق عن الهوى ان هو الا وحي يوحى. هغه خوله مبارکه اوس دا الفاظ بیانوي. نبی علیہ السلام فرمایي دا ابدال داسې خلق دي چې یسقى بهم الغیث، د دوی په برکت باندې بارانونه ورولې شي، وریځې بارانونه وري. وینتصر بهم علی الاعداء، او د دوی په برکت په دشمن باندې فتح او نصرت طلب کولې شي. ویصرف عن اهل الشام بهم العذاب، او د دوی په وسیله باندې د اهل شام نه الله عذاب پورته کوي. وفي روایت لا يزال 40 رجلا من امتي، او په یو روایت کې داسې دي چې زما په امت کې به همیشه 40 کسان داسې وي چې قلوبهم على قلب ابراهيم عليه السلام، چې دا غوي زړونه به د حضرت ابراهيم عليه السلام د زړه مبارک پشانه. يدفع الله بهم عن اهل الارض، الله بردوی په توسل د زمکه والو نه عذاب لري کوي. یقال لهم الابدال، نبی علیہ السلام فرمایي غیت ابدال وای. اوري اوس چې نبی علیہ السلام د چا صفات بیانې د دې خلکو د غي سرورانه، اوري د دې خلکو د غي سرورانه د چا صفاتونه چې د محبوب په جبه مبارک باندې بیان شوی، دا د ګډه خبرې نه دي، دا د ځان نه خبرې نه دي، دا د مستندو کتابونو حوالی دي، دا د حضور علیہ السلام خبرې مبارکې دي. دارنګ یو بل روایت چې حاکم په مستدرک کې په جلد نمبر یعنی 4 کې په صفحه 596 کې ذکر کړي، او هیثمی په مجمع الزوائد کې په جلد نمبر 7 صفحه نمبر 317 کې بیان کړي دي. او بیا حاکم پکې دام ویلي دي چې هاذا حدیث صحیح الاسناد، دا حدیث صحیح الاسناد دی، د سندونه بالکل ټول صحیح. هغه حدیث مبارک داد عن عبد الله ابن زرير الغافقي رضي الله تعالى عنه انه سمع علي بن ابي طالب رضي الله تعالى عنه يقول، حضرت عبداللہ بن زریر غافقی نے روایت چې د حضرت علی کرم الله وجهه نه اوریدلی چې هغه مبارک فرمای لا تسبوا اهل الشام، د شام والو ته کنځلې مکه وای، بدرد ور پسې ما وای. وسبوا ظلمتهم، هغه کې چې کوم ظالمان خلق دی هغه ته خیره کوي، هغه پسې بدرد وای، هغه ته کنځلې کوي. ولی ټول د شام خلق ته کنځلې مکه وای، هغه پسې بدرد ما وای. فإن فيهم الأبدال، ولی پاغی کی پاغا اہل شام کی داسې کسان دي چې هغه ابدال دي، د الله دوستان دي، اولیاء دي. ته چې اهل شام ته کنځلې کې خیرې کې خطا هغه تم پکې خیرې، نو دی وجنا خیال کوا کم چې پکې ظالمان دي هغه ته خیرې وک، هغه پسې بدر دوایا. نور په شام کې ابدال دي، د هغې د وجې نه دومره برکات مخلوق خدا ته رسېږي. همدارنګ یو بل حدیث پاک چې امام طبرانی په معجم کبیر کې په جلد نمبر 10 کې صفحه 181 کې را نقل کړی، او ابو نعیم رحمت الله تعالی علیہ په حلیۃ الاولیاء جلد نمبر 4 صفحه 175 کې، او هیثمی په مجمع الزوائد کې په جلد نمبر 10 صفحہ نمبر 63 کے نقل کرے. عن ابن مسعود رضی اللہ تعالی عنہ قال قال رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم، عبداللہ بن مسعود رضی اللہ تعالی عنہ نے روایت دے،
दे फरमाई च रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम मुबारक फरमाइली दी च ला यज़ालु अर्बऊन रजुलन मिन उम्मती, ज़मा उम्मत की बा हमेशा सलवेख कसान